अस्सलाम वालेकुम नाज़रीन, साइट में भलीकार ऐं मां सां गॾु नाज़ी अमीर। नाज़रीन, ईरान में वधंदड़ छिकताण वधंदड़ जेका सूरत हाल आहे उन में तमामु घणी तेज़ीअ सां वाध थींदे नज़र अचे पई ऐं मुसलसल जेके अमेरिका जूं धमकियूं आहिनि उन्हनि में बि तमामु घणी वाध थींदे नज़र अचे पई। इन समूरी सूरत हाल में ईरान वटि कहिड़ा ऑप्शन्स मौजूदु आहिनि? मूंखे यादि हूंदो त ईरान पारां इहा ॻाल्हि कई वई आहे त ॻाल्हियूं हुजनि या जेका कार्रवाई आहे या जंग आहे, असीं ॿिन्ही जे लाइ तयारु आहियूं, पर उनजो इहो चवणु आहे त लॻे कोन पियो त वॉशिंगटन के मुनसिफ़ाणी ॻाल्हियूं करण जे डायलॉग जे मूड में आहे। ॿिए पासे नाज़रीन भेरो ॿीहर अमेरिका ईरान खे न रुगो फ़ौजी कार्रवाई जी धमकी ॾिनी आहे, पर उन सां गॾोगॾु नाज़रीन फौरी तौर ते पंहिंजे शहरनि खे बि उतां खां रवानो थियण जी, उतां खां वापसी करण जी हिदायतूं बि जारी कयूं आहिनि ऐं गॾोगॾु न रुगो पंहिंजा शहरी पर उहे मुल्क जेके ईरान सां हिन वक़्तु वापारु कंदा उन्हनि समूरनि मुल्कनि ते पाबंदी विझण जो ऐलान बि कयो आहे ऐं ॼाणायो आहे त उन्हनि ते 25% वाधू टैरिफ लॻायो वेंदो। नाज़रीन, अमेरिका जे इन क़दमनि ख़िलाफ़ चीन पारां जवाबु ॾिनो वियो आहे ऐं ॼाणायो वियो आहे त जेकॾहिं अहिड़ी का मामिलो थियो त उनजो जवाबु ॾिनो वेंदो, भरपूर जवाबु ॾिनो वेंदो। हिन समूरी सूरत हाल जा जेके असर आहिनि उहे नाज़रीन पाकिस्तान ते छा पवंदा ऐं ज़ाहिर आहे पाकिस्तान जी सिफ़ारतकारी जे लाइ बि हिकु वॾो चैलेंज, हिकिड़ो इम्तिहान असां ॾिसूं पिया त हिकु पासे अमेरिका आहे जंहिंसां ताज़ो ई केतिरे ई वक़्त खां पोइ जेके लाॻापा आहिनि उहे बहितर थिया आहिनि, जंहिंखे पोएं साल खे गुज़िरियल साल खे ॼाणायो पियो वियो त हीउ जेको साल आहे पाक अमेरिका लाॻापनि जे लिहाज़ खां हिकिड़ो इनक़िलाबी साल हो, लाॻापनि में तब्दीली जे लिहाज़ खां तमामु उनखे सुठो साल करार ॾिनो वियो। पर हाणे जेके हीअ मामला साम्हूं अचनि पिया उन में पाकिस्तान जे लाइ छा फेवरेबल हूंदो ऐं पाकिस्तान जी छा स्ट्रेटेजी हुअणु घुरिजे, अॼु एक्सपर्ट सां उन ते बि गुफ़्तगू कंदासीं। ऐं जेको हीउ सिनेरियो डेवलप थिए पियो हिन नए साल जे आगाज़ खां, जेके असां मामला ॾिठा आहिनि उहे किथे वञी दंग कंदा, छा थियण वञे पियो, उन ते तफ़सीली गुफ़्तगू थींदी। जेको पैनल मूंसां गॾु मौजूदु आहे एक्सपर्ट्स जो तारुफ़ मां सां कराईंदसि। अॼोके पैनल में गुफ़्तगू जे लाइ मूंखे जॉइन कयो आहे नाज़रीन आबिद राव साहब, एयर वाइस मार्शल रिटायर्ड आहिनि, वीडियो लिंक ज़रिए हिन प्रोग्राम जो हिसो आहिनि। अली सरवर नक़वी साहब आहिनि, सीनियर डिप्लोमेट आहिनि, एग्ज़ेक्टिव डायरेक्टर NCISS जा, उहे पिणु मूंसां गॾु हिते मौजूदु आहिनि। उनखां सवाइ नाज़रीन मूंसां गॾु सीनियर डिप्लोमेट आहिनि JR बलोच साहब, वीडियो लिंक ज़रिए हिन प्रोग्राम जो हिसो आहिनि। आया गुणा सफ़ीर ऐं सीनियर डिप्लोमेट ज़फ़रुल्ला शेख साहब बि मूंसां गॾु मौजूदु आहिनि, वीडियो लिंक ज़रिए। मां सभिनी खे भलीकार, अवां सभिनी जी महिरबानी, मां गुफ्तगू जे लाइ वक्त कजो ऐं ॿियनि जी इजाज़त सां। अली सर नक़वी साहब, आपसे गुफ्तगू का आगाज़ करती हूँ। सर, क्या कहेंगे आप? सारी सूरत हाल आपके सामने और पाकिस्तान में भी ज़ाहिर है बहुत तशवीश पाई जाती है इस बदलती हुई सूरत हाल पर। कैसे देखते हैं आप? इस साल का आगाज़ भी हमने देखा कि बड़ी सियासी कशीदगी के साथ, सियासी मामलात के साथ इस साल का आगाज़ हुआ है। आगे क्या होता हुआ देख रहे हैं? और पाकिस्तान के तनाजुर में अगर बात की जाए तो जहाँ वहाँ पर जो जारी कशीदगी है ईरान के अंदर, जो मामलात हैं उनके असरात आप पाकिस्तान पर क्या देखते हैं? देखिए, बात यह है कि ईरान में बहुत मर्तबा एहतजाज की इस तरह की मुहिम चली है और फिर दब गई 2009 में, 2019 में, 2022 में, अब 2026 में। 2022 में वो औरतों के हिजाब के बारे में एहतजाज थे, मुजाहरे थे। तो फर्क इस मर्तबा क्या है? वो ये कि पहले जितनी भी मुहिम चली उसमें बैरूनी मदाखलत थोड़ी बहुत रही होगी, लेकिन इस पैमाने की नहीं है जैसी अब है। और इसमें तेहरान को मगरिब के ममालिक, खास तौर पे इजराइल और अमेरिका, उसको कन्वर्ट कर रहे हैं, बदल रहे हैं कि वो वहाँ की जो हुकूमत है वही बदल जाए, हट जाए, खत्म हो जाए। तो ये रिजीम चेंज का एक इशू उठाया हुआ है। और ये यूरोप में ये चीज़, अमेरिका में ये UN के तहत इन्होंने राइट टू प्रोटेक्ट एक प्रिंसिपल डेवलप किया था, जो कि लीबिया के मामले में अप्लाई किया था। तो कहने का मकसद ये है कि ये सारा जो पस मंज़र है इसके तहत लगता है कि ईरान में बैरूनी मुदाखलत बहुत बड़े पैमाने पे अब आ रही है और उसकी वजह से वहाँ पे अदम इस्तेहकाम और काफ़ी इनस्टेबिलिटी आएगी। तो अब सूरत हाल जो है वो काफ़ी कशीदा है, क्योंकि पब्लिक भी बहुत मुश्तइल है, लेकिन उनको शय भी मिल रही है और उनको कुछ लोग
اور ہوا دے رہے ہیں. تو ایران کی حالت اچھی نہیں ہے. میرا خیال ہے ایران انسرکل ہو گیا ہے. یہ سارے باہر کے جو فورسز ہیں اس کے درمیان. اور میں سمجھتا ہوں کہ قوی چانس اس بات کا ہے کہ وہاں پہ حکومت اگر ہٹائی نہیں گئی تو ایسی کمزور کر دی جائے گی کہ وہاں پہ عدم استحکام پوری طرح رائج ہو جائے گا. اور وہ پاکستان کے لیے بہت برا ہوگا, اس خطے کے لیے برا ہوگا. کیونکہ دیکھیے نا, پہلے امریکنوں نے ایران نہیں, عراق, سیریا, لیبیا یا ایسے سارے ملکوں کو ڈی اسٹیبلائز کیا. اور اس خطے میں مشرق وسطیٰ کے عراق اور سیریا کے بعد اب ایران کی باری آئی ہے. اور ایران کے بعد کوئی ممکن ہے کہ ہمارا نیوکلیر پروگرام بھی ہے تو ہمارے اوپر بھی وہ کوئی اسی طرح کی حرکت شروع کریں. تو یہ سارا جو رویہ ہے, جو پالیسی ہے, جو اپروچ ہے, بہت غیر ذمہ دارانہ ہے. اور اس کو میں سمجھتا ہوں کہ اس کی مذمت کرنی چاہیے. اور نقوی صاحب, جس طرح سے آپ نے کہا کہ اگر وہاں پر رجیم چینج نہ بھی ہوئی تو بھی اس حد تک عدم استحکام ہوگا کہ بہت مشکل معاملات ہوں گے اور ان کا اثر پاکستان پر بھی آئے گا. تو اس زمن میں پاکستان کی اسٹریٹجی آپ کیا دیکھ رہے ہیں, کیا ہونی چاہیے؟ اور میں نے جیسے اپنے ابتدائی میں ذکر بھی کیا کہ دونوں ممالک سے پاکستان کے تعلقات کے کانٹیکسٹ میں یہ کتنا بڑا چیلنج, کتنا بڑا امتحان دیکھ رہے ہیں آپ اس وقت پاکستان کے لیے, کیا سوٹ کرے گا اس صورتحال میں پاکستان کے لیے؟ پاکستان ایران کے ساتھ ہمیشہ کھڑا رہا ہے, اور اس وقت بھی ایران کو اگر کوئی اخلاقی حمایت چاہیے, مورل سپورٹ چاہیے, تو پاکستان ایران کی حکومت کو دے گا. ایران ہمارا پڑوسی ملک ہے. ایران میں چاہے جو بھی حکومت ہو, پاکستان اس کی حمایت کرتا ہے, کیونکہ پڑوسی ممالک کے ساتھ یہی اصول رائج ہوتا ہے, رہتا ہے. تو پاکستان کو اپنی پالیسی کو دیکھنا چاہیے. یہ وزارت خارجہ میں اس بات پہ غور و فکر ہونی چاہیے. اور میں سمجھتا ہوں کہ شارٹ آف ملٹری سپورٹ, ہمیں کسی ملک میں اندرون ملک کے حالات کی وجہ سے ہمیں کوئی عسکری حمایت نہیں دینی چاہیے, لیکن اس کے علاوہ ہمیں اخلاقی حمایت ایران کی کرنی چاہیے. اب اس میں امریکہ کو بھی ہم زیادہ ناراض نہیں کر سکتے, کیونکہ ہمارے ان سے بھی تعلقات ٹھیک جا رہے ہیں. تو ہمیں بیلنسنگ کرنی ہوگی, اور امریکہ کو ہمیں بتانا ہوگا کہ ایران ہمارا پڑوسی ملک ہے, اس لیے ہم ایران کے خلاف نہیں جا سکتے ہیں. اور جو موجودہ حکومت ہے, جو بھی حکومت ہے, اس کی ہمیں حمایت کرنی چاہیے. تھینک یو سو مچ علی سرور نقوی صاحب فار ٹیکنگ یور ٹائم آؤٹ فار دس شو. میرے ساتھ عابد راؤ صاحب بھی موجود ہیں, جی آر بلوچ صاحب نے بھی مجھے جوائن کر لیا, جی آر صاحب وہاں کے بھی بھلی کار, ظفر اللہ شیخ صاحب بھی مجھے جوائن کے بعد, ظفر اللہ شیخ صاحب وہاں کے بھی بھلی کار. راؤ صاحب آپ کی طرف آؤں گی. آپ نے نقوی صاحب کو سنا ہوئے, سمجھتے ہیں کہ ظاہر ہے بڑا مشکل مرحلہ پاکستان کے لیے بھی ہوگا اور بیلنسنگ ہمیں اپنی جاری رکھنی ہوگی, لیکن آپ اس کو کتنا بڑا چیلنج سمجھتے ہیں اس صورتحال میں کسی ایک ملک کے ساتھ کھڑا ہونا, یا اس کو اخلاقی یا کوئی اور سپورٹ آفر کرنا, کیا کہیں گے آپ اس ساری صورتحال پر؟ دیکھیے, مجھے اپنے وزارت خارجہ سے اور حکومت سے بہت ہمدردی ہے, کیونکہ پچھلے 2 سال سے وہ اسی مخمصے میں ہے. پہلے امریکہ اور چائنا کا یہاں پہ تضاد تھا, ان کی پالیسیز کا. ایک طرف سی پیک تھا, ایک طرف امریکہ کا پریشر تھا کہ اس کو آپ لپیٹ دیں. پھر یہ عرب کنٹریز کے اندر جو جھگڑا ہوا, سعودیہ اور یو اے ای کے درمیان, پاکستان دونوں کا دوست ہے, کس کا ساتھ دے. ایران کے بارے میں جو کہا ہے نقوی صاحب نے, یہ میرے بڑے محترم ہیں, انہوں نے جو بات کہی میں اس سے اوپر کیا کہوں. لیکن ایران کی اگر آپ دیکھیں, ہم پہ بہت احسانات رہے ہیں 65 کی جنگ میں, 71 کی جنگ میں, although اس وقت وہاں شاہ کی حکومت تھی. میں تھوڑا سا آپ کو پیچھے لے جاتا ہوں. 1953 میں جب مصدق کی حکومت کو الٹایا, شاہ ایران کو مسلط کیا گیا, تو اس نے 26 سال حکومت کی 79 تک. پھر امام خمینی آ گئے. اچھا, جب ایک ریلیجس پارٹی آتی ہے تو مسئلہ یہی آتا ہے کہ آپ ریلیجن کی کن ویلیوز کو آپ
आम आदमी की ज़िंदगी का हिस्सा बनाएं, या जो मगरबी तर्ज की जमहूरियत है ईरान में दोनों है, जो इलेक्शंस भी होते हैं, गवर्नमेंट भी बनती है, सदर हर दफ़ा नया आता है, लेकिन जो उनकी सुप्रीम काउंसिल है वो सारे डिसीजंस उनके ओवर रूल कर सकती है। मसला अमेरिका को उससे है, उन्होंने शाह ईरान के बेटे को तैयार किया हुआ है जो अब वो भी रजा शाह पहलवी है, वो उसको लाना चाह रहे हैं। देखिए ये अमेरिका के लिए बहुत आसान है। जब लिबिया में इन्होंने गड़बड़ करवाई थी, पब्लिक ये मुजाहरे करवाए थे, तोड़ फोड़ करवाई थी, जैसे अभी ईरान की भी खबर हम कल सुन रहे थे कि 26 बैंक जला दिए, इतने बंदे मर गए, तो ये 20,000 के करीब दाइश के बंदे ले जाकर अफगानिस्तान से इन्होंने लिबिया में गड़बड़ कराई थी। हालांकि लिबिया, इराक, ये मुल्क रूल तो डिक्टेटर्स कर रहे थे, लेकिन जो आम आदमी की ज़िंदगी थी वो बहुत आसान थी। उनके लिए बिजली फ्री थी, उनके लिए रिहाइश फ्री थी, शादी पे एक्स्ट्रा अलाउंस मिलता था, बच्चा पैदा होने पे बहुत मिलता था। ऑल्दो वो चीज़ ईरान में नहीं है, लेकिन इन्होंने उन हुकूमतों को भी डिस्टेबलाइज किया अमेरिका ने। अब अमेरिका ने जो वेनेजुएला में किया है, अमेरिका जो ग्रीनलैंड को धमकी दे रहा है, अमेरिका कनाडा के बारे में ही बात कह चुका है। अगर इनके दिल में अवाम की इतनी हमदर्दी है, ये फ़लस्तीन का क्यों नहीं सोचते, ये कश्मीरियों को क्यों नहीं सोचते? दुनिया में और बहुत जगह जुल्म हो रहा है, लेकिन ये एक मगरबी ममालिक की वो एक आप कह लें मुनाफिकत है या डबल स्टैंडर्ड्स हैं। हैविंग सेड दैट कि ये तो ठीक है, हमारा फेट अकम्पली है, हमारा वास्ता एक ऐसे सुपर पावर से है जो अपने हर जुल्म को भी जायज़ करार देता है। उसको ईरानी अवाम की बड़ी हमदर्दी है, जो वो चाह रहे हैं कि जी उनके लिए रिजीम चेंज हो जाए। तो इस वक्त ये बड़ी एक तशवीशनाक वो है। लेकिन मुझे एक जो फ़र्क नज़र आता है बाकी कौमों में, ईरान एक नेशनलिस्ट कौम है। एक ईरानी जो शहरी है उसमें खुददारी बहुत ज़्यादा है, उसमें नेशनलिज्म बहुत ज़्यादा है, ऐसा आसानी से होने नहीं देगा, वो उसको रेजिस्ट करेगा। ठीक, राव इसी बात को आगे बढ़ाएंगे। जैसे आपने कहा कि ऐसा आसानी से मुमकिन होता हुआ नज़र नहीं आता और वहाँ पर एक रेजिस्टेंस भी मौजूद है। मेरे साथ जी आर बलोच साहब भी हैं, ज़फ़रुल्लाह शेख साहब से भी हम कोशिश करें कि रब्ता हो। जी आर बलोच साहब, अवाम वटि साईं अली सरवर नकवी साहब, आबिद राव साहब, ज़फ़रुल्लाह शेख साहब मूंसां गॾु मौजूद आहिनि। अव्हां कीअं ॾिसो पिया न सूरत हाल खे? जीअं आबिद राव साहब चयो थी, इहो ॾुखियो पियो लॻे अमेरिका जे लाइ रिजीम चेंज वारो जेको मामिलो आहे, जहिड़ी रीति वेनेज़ुएला में असां ॾिठोसीं मामरा, या हाणे ग्रीनलैंड या क्यूबा जे लाइ जेका सूरत हाल बणिजे पई, ॾुखियो हूंदो पर अमेरिका जे लाइ। इन वक़्तु कीअं ॾिसो पिया सूरत हाल डेवलप थींदे? कहिड़ा ऑप्शन्स ईरान वटि ॾिसो पिया? ऐं पाकिस्तान जी सफ़ारतकारी उन जे लाइ केतिरो वॾो चैलेंज आहे, उनखे बि ज़रूरु ॿुधाइजो। जी, थैंक यू नाजिया, बिल्कुल को दुरुस्त आहे तव्हांजी ॻाल्हि। त ही ईरान जी जेका सिचुएशन आहे सा न सिर्फ़ु चैलेंज आहे उन्हनि जी हुकूमत जे लाइ, उन्हनि जी अवाम जे लाइ, लेकिन रीजनल कंट्रीज़ जे लाइ बि, ऐं ख़ासि तरह पाकिस्तान जे लाइ एज़ अ नीबर। त हुते जो कुझु थिए पियो थो उन खां असां पाण खे डिटैच नथा करे सघूं, असां उन सां असां ना ताल्लुक़ नथा रही सघूं, ला ताल्लुक़ नथा रही सघूं। हाणे ॾिसणो इहो आहे त उते छा थी रहियो आहे। एंड I think as students of international relations and also as a feedback to our government, ज़रूर असांखे फीलिंग ॿुधाइण घुरिजनि। पहिरीं ॻाल्हि त इहा आहे त ही मामिलो ईरान जी हुकूमत ऐं ईरान जे अवाम जे दरमियान आहे, लिहाज़ा कंहिं बि थर्ड पार्टी खे का बि हुजे, का बि इंटाइटलमेंट कान्हे का त हू विच में अचे उन में। ठीकु आहे, उन्हनि जा वैल्यू सिस्टम हुजनि न हुजनि, पर वी नो दैट हाउ मच इज़ रियल एंड हाउ मच इट इज़ पॉलिटिकल। इहो चवण खां बाद मां इहो ज़रूरु चवंदुसि त ईरान जी हुकूमत हींअर पंहिंजी तारीख़ जे या जेको रिवोल्यूशन आहे, पंहिंजी 47 ईयर्स जी तारीख़ में सभ खां मुश्किल तरीन दौर मां गुज़री रही आहे, मुख़्तलिफ़ जहतनि जे करे। नंबर 1, इकोनॉमिकली एंड फाइनेंशियली मुकमिल तरह सां अनफॉर्चुनेटली उनजी इकोनॉमी बैकअप करी पई आहे। इन्फ्लेशन जो रेट आहे 100% खां मथे आहे। हिकिड़ो जेको डॉलर आहे उनमें तव्हांखे 1.4 ऐं 1.7 जेके से मिलनि था तोमान या रियाल जेके आहिनि, जेके जॾहिं 1979 में इहो आयो हुयो रिवोल्यूशन, त उन वक़्तु 7 जे बराबरि हो, 7 रियाल इक्वल टू $1। सो इमेजिन द इन्फ्लेशन। ऐं इहा ॻाल्हि ख़बर ॾाढी वाज़ह थी वई आहे मुख़्तलिफ़ ज़राअनि सां त उतां जो हर तबिको जेको मुआशरे जो उहो इम्पैक्टेड आहे बिकॉज़ ऑफ दिस इन्फ्लेशन ऐं महांगाई जे करे, अनएम्प्लॉयमेंट जे करे। सो हिन में ही वॾो चैलेंज आहे। हाणे उनखे गवर्नमेंट कीअं थी ॾे ऐं उनखे छा उनजा जेके ज़ाहिर आहे, इहा हिकिड़ी वाज़ह ॻाल्हि आहे त जेके मुख़ालिफ़ क़ुवतूं हूंदियूं जेके ईरान जी इन रिवोल्यूशन खे
गुज़श्ता 40-45 सालनि खां वठी मुखालफ़त कंदियूं पियूं अचनि, ख़ासि तरह हुन में नाले वठण में का असांखे कोन्हे का अमेरिका ऐं इज़राइल, उहे इन मुखालफ़त कंदा, दे विल सी एन अपॉर्चुनिटी का तब्दीली अचे, लेकिन अहिड़ी तब्दीली जेका हू इराक में आंदी या अहिड़ी तब्दीली जेका हुननि लीबिया में आंदी या ॿियनि इलाक़नि में आंदी, उन्हनि जी डेफिनेटली असां एज़ अ नेबर ऑफ पाकिस्तान वी कैन नॉट सपोर्ट इट, ऐं न ई पाकिस्तान जी हुकूमत खे इहो सोचणु बि घुरिजे, बल्कि जेकॾहिं मुमकिन आहे त अहिड़ी का असां गुड ऑफिस ॾेई सघूं था उन्हनि मुखालिफ़ क़ुवतनि जे, उन्हनि खे ॿुधाए सघूं था त असल नोयत छा आहे अवाम जी, ईरान जी असल नोयत छा आहे हुकूमतनि ऐं हुकूमत जी तालुकात जी ऐं ईरान हुकूमत जी, त ज़रूरु करणु घुरिजे। डेफिनेटली असांखे ॿियनि जेके ख़ुदगर्ज़ क़ुवतूं हूंदियूं आहिनि दुनिया में, जेके सिर्फ़ु पंहिंजो इंट्रस्ट ॾिसंदियूं आहिनि, पाकिस्तान जो छाकाणि हिकिड़ी उसूली सियासत कंदो आहे, पाकिस्तान जी हमेशह उसूली फॉरेन पॉलिसी हूंदी आहे, त उनखे मद्देनज़र रखंदे असांखे बहितरी जी तलाश हुअणु घुरिजे ऐं बहितर जी तमन्ना हुअणु घुरिजे। ठीक जी, साहब मुंहिंजी ॻाल्हि खे अॻियां वधाईंदसि। ज़फ़रुल्लाह शेख साहब, मुंहिंजो आवाज़ मां ताईं पहुचे पियो, ॿुधो पिया मूंखे? ज़फ़रुल्लाह शेख साहब, अवां मूंसां लाइन ते मौजूद आहियो, मुंहिंजो आवाज़ मां ताईं पहुचे पियो? जी अचे थो, मुंहिंजो आवाज़ तव्हांखे अचे पियो? बिल्कुलु अचे पियो सर। ज़फ़रुल्लाह शेख साहब, जेके जीअं अवां गुफ़्तगू ॿुधी ॿियनि एक्सपर्ट्स जी ऐं गॾोगॾु जेके कुझु डेवलपमेंट्स में थियूं आहिनि, त फौरी तौर अमरीका पंहिंजे शहरनि खे ईरान छॾण जी हिदायतूं जारी कयूं आहिनि। इन हिदायतुनि पुठियां कीअं ॾिसो पिया? हिकु पासे कार्रवाई जो जे हवाले सां हमले जूं जेके धमकियूं आहिनि, ॻाल्हियूं आहिनि, ऐं ॿिए पासे पंहिंजे शहरनि खे छा हिनखे कीअं कहिड़े रीति अवां हिनखे ॾिसो पिया, हिनखे कीअं ॾिसजे? ऐं गॾोगॾु इहो बि त जेका हिकिड़ी ॿी डेवलपमेंट साम्हूं अचे पई, त जेके मुल्क चीन सां वापार, ईरान सां वापार कंदा, उन्हनि खे पिण उन्हनि खे मजे निशानो बणाइण या उन्हनि मथां पिण पाबंदियूं विझण जो ऐलान बि साम्हूं आयो आहे। वाधू टैरिफ जा मामला साम्हूं अचनि पिया, उनखे कीअं पिया ॾिसो अवां? ॾिसो, मूंखे लॻे थो इट इज़ द बिगिनिंग ऑफ द चेंज इन द वर्ल्ड ऑर्डर। ॾिसो, जेकी खेत में सिचुएशन थी आहे, असां ईअं पिया सोचियोसीं त कोल्ड वॉर ख़तमु थी वई आहे, त सभु कुझु ख़तमु थी वियो, पर ईअं न थियो। नेटो बि बिल्कुलु ईअं ई रहियो, व्हाट्सएप खणी ख़तमु थी वियो। असां ईअं पिया सम्झोसीं त इन खां पोइ कोल्ड वॉर खां बि जेके ॿ सुपर पावर्स आहिनि उहे ख़तमु थी वेंदा, पर उहा शइ ख़तमु कोन थी। उन में थियो ईअं त सोल सुपर पावर जेको वधीक पावर पिचाए, पर अख में बाहि तॾहिं लॻी जॾहिं ख़ज़ा जी जंग शुरू थी। हमास खां जॾहिं शुरू थियो, इहा जंग जॾहिं शुरू थी, त सिचुएशन सॼी चेंज थी वई। हाणे इन सॼे सिनारियो में, छो जो टाइम घणो कोन्हे, उन में सॼे सिनारियो में ईरान जेको हुयो, अमेरिकन पॉलिसीज़ जे विच में हिकिड़ी रुकावट हुई, ढंढक हुई। उहा हाणे हुननि छा कयो, जॾहिं हाणे अमेरिकन जेको आहे, मुंहिंजे नज़र में, मुंहिंजी पंहिंजी एनालिसिस आहे त जॾहिं अमेरिकन इहा ग़ज़ा जी जंग शुरू थी, उनजे लाइ तमामु हिकिड़ा ॿ शयूं जेके उनजे अॻियां हुई। हिकिड़ी उहा शइ हुई त इसराइल खे कीअं मुस्लमान मुल्कनि जे अॻियां वेझो आंदो वञे, उनखे दुनिया में कीअं रिकॉग्नाइज़ करायो वञे, कीअं डिजोरी रिकॉग्नाइजेशन ते कीअं फुल फ्लेज मेंबरशिप बाक़ाइदे यूएन जी ॾिनी वञे, ऑल्दो खणी टू स्टेट पॉलिसी ते खणी हलनि, पर इसराइल खे केतिरो घणो हिसो ॾिनो वञे, फ़लस्तीन खे घटि में घटि हिसो ॾिनो वञे, इहा शइ शुरू थी वई। विच में सीज़ फायर जी ॻाल्हि आई, 20 पॉइंट जो बि अची वियो, उन ते 8 मुल्कनि सां मुलाक़ात थी। त इहो जेको प्रोसेस जॾहिं स्टार्ट थी वियो, त इन सॼे प्रोसेस में असां ॾिसूं पिया, जेको अमेरिकन नज़र सां जेकॾहिं ॾिठो वञे त ईरान रंडक हुयो। हुननि जेको आहे उन में हिज़बुल्लाह खे उॾारे छॾियो, नंबर 1, सीरिया खे न्यूट्रलाइज़ करे छॾियो, हमास खे हुनजी चेल सफ़ा भञी छॾी, गाज़ा खे तबाह करे छॾियो, यमन पोइ ते हटी वियो, सऊदी अरेबिया खे क़रीब वठी आया, पाकिस्तान सां दोस्ती थी वई। हाणे ईरान थी वियो अकेलो, चाहे न चुप करे वेठो हुजे। हिते नओं हाणे इन में छा थियो, अमेरिकन जॾहिं ओवरऑल जॾहिं पॉलिसी ॾिठी त ईरान खे कीअं कंट्रोल कयूं, ईरान विच में वरी बि रेजिस्ट करे पियो, हुन ते अटैक कयो वियो। हुन ते अटैक कयो वियो छो जो न्यूक्लियर जूं ॻाल्हियूं करे पियो, हुनजी चेल टीका टुटी वई। ठीकु आहे, उन खां पोइ ट्रेड वॉर शुरू थी वई। ट्रेड मां पोइ चाइना सां ॿियो वरी जेको चैलेंज अमेरिका जो हुयो, त चाइना जो जेको इन्फ्लुएंस वधे पियो, जेके हाणे ग्रीनलैंड जी ॻाल्हि बि कई थी वञे, ॿी ॻाल्हि बि कई थी वञे, रशिया ऐं चाइना जे इन्फ्लुएंस खे घटाइण जे लाइ हिकिड़ो ॿियो मोटिव इहो हुयो। ईरान ऑफकोर्स जेको हुयो चाइना सां हुनजा आहिनि। ॿियो जेको आहे सो ॿियो यानी अमेरिकन जेके हाणे ट्रम्प एडमिनिस्ट्रेशन आई आहे, नंबर 1 इहो हुयो त इसराइल खे कीअं थियाणिजे, असीं हिन मिडल ईस्ट खे कीअं कंट्रोल कजे, असांजो ओवरऑल सिस्टम जेको आहे सॼो कंट्रोल कीअं रहे। उन में हिकिड़ी शइ हिननि ॾिठी, जिते मिनरल्स आहिनि,
जाते इलाही इकोनॉमिकली जेकी सॼी शइ आहे न की हिननि अख में रखियो ऐं तव्हां ॾिसो यूक्रेन ॾिसो या अफगानिस्तान ॾिसो या ईरान तव्हां ॾिसो या तव्हां ग्रीनलैंड ॾिसो या पाकिस्तान ॾिसो, हिते सॼो मिनरल डेवलपमेंट ऐं मिनरल्स जे हुननि रिसोर्सिस ते जेको आहे कब्ज़े करण जी या एग्रीमेंट्स करण जी कोशिशि करे रहिया आहिनि। उहा बि हिकिड़ी उहा पॉइंट बि आहे। नंबर 3 पॉइंट इहा आहे त ट्रम्प एडमिनिस्ट्रेशन जेके हिन दफ़े में जेको आहे जे वेनेज़ुएला आहे छा थियो हुन ते तेल जेको आहे हुननि तेल ते दुनिया जो वॾे में वॾो जेको आहे तेल जो जेको आहे ज़ख़ीरो हुते आहे 300 बिलियन बैरल्स 300 बिलियन बैरल्स पर डे करंदा या टोटल हुननि जो आहे। चवण जो मक़सदु आहे त मां ओवरऑल जेको चवां थो हाणे इन सॼे एपिसोड में हिकिड़ी पास्ट कोशिशि कई हुई अमेरिकन, तव्हांखे यादि हूंदो अमेरिकन ईरान इराक वार जी आई, उनमें बि उहो घणो उनजी सक्सेस कान थी वई। हाणे जेकी सिचुएशन नई थी आहे त मां तॾहिं चवां त हाणे नओ वर्ल्ड ऑर्डर जी बिगिनिंग शुरू थी वई आहे ऐं इन में मेजर जेके आहे ट्रेड वॉर थींदी, जेको हाणे नई जेकी तव्हां 25% जी ॻाल्हि कई आहे ट्रम्प जी, इन खां अॻु में बि टैरिफ जी ॻाल्हि थींदी रहंदी आहे, ख़बर थी रही आहे। इंडिया पोइ हिते हटी वियो आहे, चाइना वरी इंडिया थोरा कोशिशि थी रही आहे, त हाणे हिकिड़ो नई शेप थी रही आहे बैलेंस ऑफ पावर जी टैरिफ्स ते, ख़ासि करके चाइना राइवल आहे अमेरिकन जो। सोवियत यूनियन अञा पोइ हिते यूक्रेन में उहो ठीकु आहे हुनजी जंग हली थी पई, पर असल राइवल चाइना आहे जंहिंजो इन्फ्लुएंस जाते काथे आहे। हाणे जेको आहे ईरान जेको आहे एॾो अटैक करण खां बावजूद ईरान बोड़ियो कोन, हुन चयो असां स्ट्रॉन्ग आहियूं, असां सभु कुझु कंदासीं, असां हीअं बि कंदासीं हू बि कंदासीं। ॻाल्हि इहा आहे त सॼे ख़िते में जेकॾहिं इहे मक़सद अमेरिकन जा आहिनि त हुननि खे ईरान में पंहिंजी रिजीम आणणु ज़रूरी आहे, पंहिंजी या मर्ज़ी जी रिजीम जेकी आहे हुन में रवा छपियल बि फिट थो थिए। हीउ सॼो जेको हाणे सिलसिलो थियो आहे ऐं सॼो जेको सिलसिलो हलनि थियूं, मुंहिंजे नज़र में इन जी मोट ॾाढी ॾुखी थींदी। ऐं 79 में नेचुरली ख़ुमैनी आयो, रेवोल्यूशन आयो, इन रेवोल्यूशन खे न्यूट्रलाइज़ करण में या स्ट्रेंथन करण में मां सम्झां त ईरान खे ॾाढियूं मुश्किलातूं पेश ईंदियूं। असांजा दोस्त इहो बि चई रहिया त पाकिस्तान लाइ बि इहो कॉज ऑफ कंसर्न आहे, फलाणो आहे। मां सम्झां थो पाकिस्तान लाइ कोई कॉज ऑफ कंसर्न कोन्हे को। सच पुछो जेकॾहिं मां सची ॻाल्हि चवां त असां हिकिड़ी नज़र लिखूं त पाकिस्तान ऐं ईरान जी दोस्ती जेकी आहे उहा केतिरी मज़बूत रही आहे। कलभूषण किथां आयो हो, ॿियूं शयूं किथां थियूं हुयूं, बलूचिस्तान में इलाही माण्हू किथां आया हुया, शाहबार जी फ्लो किथां आई। मूंखे ॿुधाए इंडियन जेको शाहबार में $500 बिलियन जा जेके इन्वेस्टमेंट कनि पिया उहे किथां आया। ॻाल्हि चवण जो मक़सदु इहो आहे असांजा हाणे जेके आहिनि कोशिशि कईसीं त असां रीजनल जेको रीजन में ईरान वॾो कंट्री आहे, असांजा तालुकात सुठा कोन्हनि, काफ़ी तालुकात सुठा थी विया आहिनि, वेझड़ा थिया आहिनि। इहे असां चाहींदासीं ईरान सां हमेशह वेझड़ा वारा तालुकात रहनि ऐं बेवफ़ाई वारा तालुकात न रहनि। जेको आहे ॻाल्हि जेको आहे न डिवोर्स ऐं सेपरेशन में फ़र्क़ु आहे थोरो, हिकु का दूरी हुनखे ॿई दूरी आहे। हाणे अफ़गानिस्तान छा पियो करे, असां सां पोयां जेके 10 साल तव्हां ॾिसो ईरान सां असांजो ट्रेड केतिरो हुयो, $2 बिलियन बि कोन हुयो। अच्छा छो न रहियो, टर्की सां असांजो तव्हांखे यादि आहे RCD जॾहिं 1964 में ठहियो त पाकिस्तान ईरान ऐं हुनजो दिलि सां हिकिड़ी दोस्ती हुई, पाकिस्तान ईरान ऐं टर्की। असां हमेशह दिलि सां दोस्ती रखण जी कोशिशि कई आहे, पर अनफॉर्चुनेटली जेके बि मुल्क इलाही आहिनि कुझु पाण दूरी करे विया आहिनि। त मां सम्झां थो असांखे कॉज ऑफ कंसर्न कोई कोन्हे, हर मुल्क खे पंहिंजो डिपेंड करण जो आहे। असां को ईरान जे ख़िलाफ़ न आहियूं, न को असां को अमेरिकन जा एडवाइज़र आहियूं। ठीकु आहे, ज़फ़र शेख साहब पंहिंजी ॻाल्हि खे अॻियां वधाईंदासीं। जी जी, मां चयो त कॉज ऑफ कंसर्न असांजे लाइ हिन वक़्तु कोन्हे ऐं पर ज़ाहिर आहे जेको नओं वर्ल्ड ट्रेड ऑर्डर जो अवां ज़िक्र कयो त उन में सभिनी मुल्कनि खे पंहिंजी पोजीशंस, पंहिंजी स्ट्रेंथ्स के ऐं पंहिंजे थ्रेट्स के एनालाइज करने की ज़रूरत है। राव साहब आप क्या कहेंगे इस पर, अग्री करते हैं आपके जो बातें ज़फ़रुल्लाह शेख साहब ने कही, GR साहब ने कही? देखिए ये लार्जर पर्सपेक्टिव में तो ये सारी बातें सही हैं, और ईरान जब से 79 में इमाम खुमैनी की हुकूमत आई है वो ईरान अमेरिका के दिल में खटक रहा है कांटे की तरह। सन 80 में उसने सारे अरब ममालिक को मिला के ईरान पे अटैक करवाया ताकि इसको मिलिटरली और इकोनॉमिकली ख़त्म कर दिया जाए, और 8 साल ये जंग चली 88 तक। फिर उसी दौरान उन्होंने इराक पे अटैक करवा के 81 जून में उनका न्यूक्लियर प्रोग्राम तबाह कर दिया, बिकॉज हर वो एलिमेंट जो ईरान समेत पाकिस्तान समेत इजराइल के ख़तरा है, अमेरिका उसको भी न्यूट्रलाइज करना चाहता है।
देखें ये हिस्ट्री 73 वॉर से और स्टार्ट हुई है, बिकॉज हर वो मुल्क जिसने इसराइल को थ्रेटन किया उसको अमेरिका ने न्यूट्रलाइज किया. अब अमेरिका अजीब अजीब सैंक्शन लगा रहा है. आपको मैं मतलब याद दहानी करा दूं, जी 1950 में ईरान ने हमें पाइपलाइन गैस की और ऑयल की ऑफर की थी. आज 75 साल के बाद भी हम वहीं खड़े हैं कि हम फैसला नहीं कर पा रहे, क्योंकि अमेरिका बहादुर नाराज हो जाएगा आपसे. नंबर 2, आप इसको अगर स्ट्रेट ऑफ हॉर्मस को देखें, यहाँ पे जब से ये फोर्सेस आई हैं अमेरिकन, इन्होंने उनका एक एयरलाइनर गिराया है और बड़ा कुछ गिराया है, लेकिन रेजिस्टेंस है, हैट्स ऑफ टू द ईरानियन रेजिस्टेंस, वो उन्होंने यहाँ पे उसकी डोमिनेंस नहीं होने दी. अगर आप 1991 की गल्फ वॉर से पहले देखें, यहाँ मिडिल ईस्ट में अमेरिकन फोर्सेस की प्रेजेंस नहीं थी, लेकिन वो एक कुवैत पे कब्जा करा के फिर उस बहाने से आज आप देखें तो इनकी मिलिट्री प्रेजेंस ओमान, यूएई, कतर, बहरीन, कुवैत, इराक और आगे तक चली जाती है. ये सारी एक्चुअली इस खत्ते के अलावा ईरान पे नज़र रखने के लिए है. कोई मौका नहीं छोड़ता अमेरिका ईरान को कमज़ोर करने का. अब उसने ये भी ऐलान किया है कल कि जो मुल्क ईरान के साथ ट्रेड करेगा जी उस पर 25% एक्स्ट्रा टैरिफ लगाया जाएगा. तो इकोनॉमिक वॉर की तो धमकी पाकिस्तान जैसे कमज़ोर मुल्कों के लिए हमेशा बड़ी कारगर हुई है. हमने बहुत डरते डरते अमेरिका से ईरान के साथ ट्रेड बंद की है. ईरान अगर आप देखें सन 80 से सैंक्शंस में है, लेकिन अगेन उस कौम की रेजिलियंस है कि उसमें भी उन्होंने सर्वाइव किया है. अपनी टेक्निकल साइड पे बड़ी रिसर्च एंड डेवलपमेंट की है, अपनी गाड़ियाँ बनाते हैं, अपने जहाज बनाते हैं, अपना जो भी करते हैं, दे आर फिट इनफ टू फाइट द लोकल एनिमीज. लेकिन वो अनवर सादात की बात याद रखें, जब वो कैंप डेविड साइन करके आया था तो उस पर बड़ी लानतान हुई थी अपने मुल्क में. तो उसने एक स्टेटमेंट दी थी जो इन सब अरब मुल्कों में लागू है कि मैं आई कैन फाइट इसराइल, आई कैन नॉट फाइट अमेरिका. उसको बावर करवाया गया था. उसकी कीमत फिर उसने अपनी जान दे के सन 81 में जब उस पर अटैक हुआ. हैविंग सेड दैट, इस वक्त अमेरिका एक बिखरे हुए शेर की मानंद है. वो चाह रहा है हर चीज़ बाई पावर जो है ना, आर्म ट्विस्टिंग से उससे कर ले. अब ये देख लें, वेनेजुएला का इंसिडेंट हुआ है, जी किसी यूरोपियन ममालिक ने उसकी कंडेमनेशन उन स्ट्रॉन्ग वर्ड्स में नहीं की. बिल्कुल आप ये देख लें, 4 साल हो जाएंगे अगले महीने ये यूक्रेनियन और इस रशिया की जंग को, अमेरिका उसको बंद नहीं करवा रहा, उसको फ्यूल कर रहा है. तो ये बात तो ये है कि मतलब वो अगर आप 1945 जब ये जंग खत्म हुई थी दूसरी, उसके बाद से आज तक अमेरिका उन मुल्कों से नहीं गया, उन बेसिस से नहीं गया जो उसने उस वक्त जंग अजीम दोम में उसने काबू की थी. तो व्हाट डज इट मीन? इट ओनली मीन्स कि हमारे लिए बहुत मुश्किलात का ये जो आपके प्रोग्राम में था कि इसका पाकिस्तान पे क्या असर पड़ेगा, इसका बहुत बुरा असर पड़ेगा. बिकॉज हमारे वजारत खारजा, हमारी गवर्नमेंट कोई गलत फैसला कर सकती है या आप सही फैसला ना कर सकें बिकॉज ऑफ सम एक्सटर्नल फैक्टर. आपके लिए इंडिया का भी एक थ्रेट, वो रोज़ मोदी खड़ा धमकी देता है. उधर अफगान तालिबान ने वो जंग डिक्लेयर की हुई है. इधर से अगर ईरान पे आ गया तो हमारे लिए बहुत मुश्किलात पैदा होंगी. हमारे लिए बहुत मुश्किलात पैदा हो सकती हैं. जी साहब छा चवंदो अवां ऐं जेको सिनेरियो राव साहब ॿुधायो, ज़फ़रुल्ला शेख साहब जी ॻाल्हि बि अवां ॿुधी त ॾुखियो वक़्तु बहरहाल जेकॾहिं ईरान जे लाइ हूंदो त उनजो असरु ज़ाहिर आहे ओवरऑल ख़िते ते अचिणो आहे, ऐं उन हवाले सां जेका तयारी आहे ऐं जेके फ़ैसिला आहिनि उहे बि टाइमली ऐं समूरनि पासनि खे साम्हूं रखी करे वठणा पवंदा. आई थिंक नाउ प्रॉब्ली असांखे रीजनल अप्रोच भी ॾिसणी पवंदी. त जेके रीजनल ॿियूं कंट्रीज़ आहिनि जेके वेझियूं आहिनि ईरान जे, उहे छा था सोचनि पिया, जंहिंमें टर्की आहे, सऊदी अरब आहे, इजिप्ट आहे. सो आई थिंक असांखे चाइना आहे, ख़ासि तौर सां चाइना सां असांखे अलाइन करिणो पवंदो ऐं ॾिसणो इहो पवंदो त छा चाइना वाकई स्टैंड वठे थो. ऑल्दो हिकु स्टेटमेंट त आई आहे जेका रिएक्शन में आहे, जेका 25% अनाउंसमेंट थी आहे टैरिफ ऑन कंट्रीज़ जेके ट्रेड कंदियूं ईरान सां, उनजो काफ़ी सख़्तु अल्फाज़नि में चयो वियो आहे ईरान तरफ़ां, चाइना तरफ़ां. ऐं जीअं राव साहब ज़िक्र कयो जी आर साहब त यूरोप ख़ामोश आहे, पर असां ॾिठो आहे त एक्सेप्ट जर्मनी कुझु रिजर्वेशन ॾिनियूं आहिनि, पर उहा असांखे ख़ामोशी नज़र अचे पई. जी ॾिसो, यूरोप त ऑलरेडी एतिरो कमज़ोर आहे त हुन में मां एक्सपेक्ट कोन थो कयां त का ॻाल्हि उनजे अगेंस्ट या प्रो ईंदी. फ्रांस चयो आहे, फ्रांस हुनखे कंडेम कयो आहे, यूके चयो आहे. फ्रांस जे इनफैक्ट प्रेसिडेंट मैक्रोन जो आयो आहे
उन solidarity with the protester कई आहे. So I think West overall aligned हूंदो towards जेके protesters आहिनि उन्हनि जे ऐं हुकूमत जे या जेको रिजीम आहे उन जे ख़िलाफ़ हूंदा. उहा हिकिड़ी वाज़े ॻाल्हि आहे. ऐं हिकिड़ी ॻाल्हि नज़र त अचे पई थी त हीउ सभ खां वॾो चैलेंज आहे जीअं वारस पहिरियां कयो, ऐं हिकिड़ी अपॉर्चुनिटी त नज़र अचे पई उन्हनि सभिनी क़ुवतनि खे जेके जेको इहो हीअं थियोलॉजिकल उते आहे या हिकिड़ो थियोक्रेसी आहे ईरान जी, उनखे हू वेंदो ॾिसणु चाहिनि था. काफ़ी सारा प्रोग्रेसिव आहिनि जेके रीजनल बि आहिनि, इंटरनेशनल बि आहिनि, ऐं हू सम्झनि था त ही हिकिड़ो पोलराइज़िंग पावर आहे ईरान, इवन विद इन द रीजन ऑल्सो हिक लिहाज़ सां. सो देयर इज़ दिस confluence of various energies and different point of views जेके प्रोटेस्टर्स जे हक़ में वञनि था ऐं रिजीम जे मुखालिफ़त में वञनि था. लेकिन मुंहिंजे ख़्याल सभ खां अहम जेको नतीजो निकिरंदो इन प्रोटेस्ट जो उहो आहे त हुकूमत पाण ईरान जी कीअं थी हैंडल करे. जेकॾहिं हू पंहिंजा चैनल ऑफ कमांड कम्युनिकेशन खोले थी पंहिंजे अवाम सां, ऐं तब्दीली जेन्युइन तब्दीली जेके हू चाहिनि था ऐं रिफॉर्म जेके हू चाहिनि था इकोनॉमिक, जंहिंसां आम माण्हुनि जी ज़िंदगी बहितर थिए and they should bring the bread on their table, त हू कामयाब थी वेंदा. लेकिन जेकॾहिं सख़्तगिरी सां ई इनखे सप्रेस करणो आहे त मे बी दे आर एबल टू सप्रेस दिस टाइम, पर नेक्स्ट टाइम अराउंड इफ इट कम्स बैक दे विल नॉट बी एबल टू डू. सो आई थिंक सॼो फ़ैसिलो वरी बि हाणे ईरान जी हुकूमत ते डिपेंड करे थो एट दिस पॉइंट ऑफ टाइम, टिल द टाइम जेके ॿाहिरीं का बि क़ुवत उनमें शामिल न आहे. हा, ॿाहिरीं क़ुवत जॾहिं अची वई त पोइ असां सभिनी लाइ इम्प्लिकेशंस आहिनि. सऊदी अरब लाइ बि आहिनि, पाकिस्तान लाइ बि आहिनि, गल्फ लाइ बि आहिनि, चाइना लाइ बि आहिनि. त पोइ असांखे सोचणो पवंदो त what should be our reaction. उहो हिकिड़ो ॾाढो मुश्किल मरहलो थींदो पाकिस्तान जे लाइ ख़ासि तौर ते, छाकाणि जो असां वेझा आहियूं हुनजे, ऐं असांजा रिलेशनशिप जनरली सुठा रहिया आहिनि सिंस दी रिवोल्यूशन विद इन ईरान. ठीकु आहे, असांजा ग्रीवेंसिस हूंदा जिन जो ज़िक्र कयो वियो हींअर असांजी गुफ़्तगू में असांजे हिकिड़े साथी तरफ़ां. लेकिन डेफिनेटली असां न चाहींदासीं त असांजे हिकिड़ो राइवल अफ़गानिस्तान आहे, ॿिए तरफ़ इंडिया आहे ऐं ईरान बि असांजी मुखालिफ़ थी वञे. नो, आई डोंट थिंक दैट विल बी इन आवर इंट्रस्ट टू सराउंड अस विद सच रिजीम्स, अहिड़ा नीबर हुजनि जेके असांजे ख़िलाफ़ हुजनि. सो असांजो अप्रोच इहो हुअणु घुरिजे त जेका ख़्वाहिश आहे माण्हुनि जी उहा पूरी थिए, पुरमन तरीक़े सां इहे प्रोटेस्ट ख़तमु थियनि, ऐं का बि ॿाहिरीं रीजनल या इंटर रीजनल का बि अहिड़ी क़ुवत अची हिन में इंटरफियर न करे. दैट इज़ ए प्रिंसिपल ऑफ चार्टर ऑफ यूनाइटेड नेशंस, दैट इज़ अ प्रिंसिपल ऑफ नॉर्म्स बिटवीन द इंटर स्टेट. ऐं हिकिड़ी कमिटमेंट आहे पाकिस्तान जी त अंदरूनी मामलनि में पाकिस्तान न मुखालिफ़त पाण करे थो उन मुदाख़लत, न ई मुदाख़लत करण जी इजाज़त जी खे अप्रूव करे थो या इजाज़त ॾिए थो ॿियनि मुल्कनि जी. त उन लिहाज़ सां मुंहिंजे ख़्याल पाकिस्तान जो जेको हीअं सो फार जेको स्टैंड आहे दुरुस्त आहे, ऐं होपफुली दे विल फॉलो अप विद दिस नैरेटिव त ही अंदरूनी मामिलो आहे उन्हनि जो, ऐं उन्हनि खे पाण सेटल करणु घुरिजे. हुकूमत खे टीं धारी का बि क़ुवत अची उनमें इंटरफेयर न करे, हमिलो न करे, ऐं रिजीम चेंज जेको आहे एज़ अ पॉलिसी जेको आहे सो असां उनजा मुखालिफ़ आहियूं, उसूली तौर ते बि ऐं अख़लाक़ी तौर ते बि, ऐं मां सम्झां थो सिविलाइज़ेशनल लेवल ते बि. त माइट एंड राइट वारो जेको निज़ाम हलियो आहे, आई होप सो कि उहो एक्सटेंड नथो थिए टू आवर रीजन. बिल्कुलु ठीकु आहे. जीआर बलोच साहब, दावाऊं त अचनि पियूं साम्हूं ईरानी हुकूमत जूं त हाणे मामला कंहिं हद ताईं कंट्रोल में अची चुका आहिनि. ज़फ़रुल अशरफ साहब, अवां वटि ईंदसि, फाइनल कमेंट अवां खां वठंदसि. छा थींदे अवां ॾिसो पिया ईंदड़ ॾींहं में जेका ॻाल्हि जीआर साहब कई त हाणे तमामु अहम हूंदो इहो ॾिसणु त कहिड़े रीति ईरानी हुकूमत हुनखे हैंडल करे पई. उन खां अॻु बि जेका एक्सपर्ट जी हिते राय रही त हिन भेरे ज़ाहिर असां ॾिठोसीं त महांगाई खां ही मामला शुरू थिया, उहो एहतजाज कहिड़े रीति कन्वर्ट थियो सियासी मुतालबनि में, पोइ समूरी जेका सूरत हाल असांखे नज़र आई, इंसानी जाननि जो ज़ियान हुजे, ॿिया मामला हुजनि, ऐं हुन में ॾींहों ॾींहुं ईंदड़ शिदत हुजे, त हिन भेरे ॼाणायो वियो त हिन भेरे जेका ॿाहिरीं जेका इंटरवेंशन आहे उहो तमामु वधीक हुई. हिकिड़ो वॾो फ़र्क़ु इहो बि हो माज़ीअ वारे मामलनि खां हिन भेरे. पर हाणे हुकूमत खे ॾिसणो पवंदो त हुकूमत कहिड़े रीति हिनखे हैंडल करे थी. कुझु दावाऊं त साम्हूं अचनि पियूं. उसूलनि जी ॻाल्हियूं बिल्कुलु सही आहिनि. दुनिया जा ॾिसो हाणे यूनाइटेड नेशंस जी पोज़ीशन छा रही आहे. तव्हां विच में ज़िक्र थियो कॾहिं साथीअ चयो त कंहिंखे कश्मीर जी परवाह कान्हे, कंहिंखे अफ़गानिस्तान जी परवाह कान्हे. मां वर्ल्ड ऑर्डर जी इन करे ॻाल्हि कई त हाणे सिचुएशन मिडल ईस्ट में जेकी बाहि लॻी पई आहे ऐं जेको गाज़ा जे सीज़ फायर थिए थो ऐं उनजी नई सिचुएशन, नओं शेप जेको थिए थो,
उन में ईरान जेको आहे हुननि जे अमेरिका जे लाइ रंडक आहे, असां लाइ रंडक न आहे। असांजे ईरान सां हमेशह रीजनल पावर करे हमेशह भाईअ वारो हथ वधायो ऐं असांजा इंशाल्लाह तालुकात हमारा असांजा सुठा रहिया आहिनि, कोई अहिड़ा कोन रहिया त ख़राबु रहिया। शुरू मां 64 जो ज़िक्र बि कयो, हमेशह चाहींदासीं त ईरान हिकिड़ो तमामु वॾो मुल्क आहे ऐं बाक़ाइदे जेको आहे असांजे तालुकात हमेशह ज़ाहिर ईअं ई रहनि ऐं उसूलनि सभु ॻाल्हियूं जेके जीआर वरुण साहिब जेके चयूं मां हुन सां मुतफ़िक़ आहियां, इहो ई उसूल हुजणु खपे। पर जेकी हाणे सिचुएशन वेनेज़ुएला में थियण वारी आहे, जेकी ग्रीनलैंड जी ॻाल्हि कई थी वञे, जेकी कैनेडा जी ॻाल्हि कई थी वञे, या जेके ॿियूं कोलंबिया जी ॻाल्हि थी कई वञे, जंहिंखे ॿियूं ॻाल्हियूं थींदियूं, त हाणे जेकॾहिं ख़ुदा न ख़ास्ता जेकॾहिं ईरान ते अहिड़ी सिचुएशन अचे थी त पोइ पाकिस्तान लाइ ऑप्शन कहिड़ा थींदा? इहो ख़ुदा करे वक़्तु अहिड़ो घणो न अचे जो हिन एरिया में टर्मोइल थिए या हेॾी गड़बड़ थिए। असां हमेशह वेल विशर आहियूं मुस्लिम वर्ल्ड जा। मुस्लिम ईरान हिकिड़ो मुस्लिम वर्ल्ड जो तमामु वॾो मुल्क आहे ऐं हमेशह हाणे बि असांजी ईरान सां कुर्बत रही आहे ऐं कुर्बत नथा रहंदी। ऐं कोशिशि मुंहिंजो ख़्यालु आहे ईरान में कहिड़ी बि सिचुएशन हुजे, पाकिस्तान जा तालुकात हमेशह पाकिस्तान इहो कोशिशि कंदो। असांजी फॉरेन पॉलिसी इहा आहे त ईरान सां तालुकात हमारा ऐं ॿियनि रीजनल जेके कंट्रीज़ हुन सां तालुकात असांजा सुठा रहनि। थैंक यू सो मच ज़फरुल्ला शेख साहब, आबिद राव साहब, जीआर बलोच साहब, नाज़रीन अली सरवर नकवी साहब असां सां गॾु मौजूदु हुआ। सीनियर डिप्लोमेट्स जूं अव्हां ॻाल्हियूं ॿुधियूं, तजियो ॿुधो जेका समूरी सूरत हाल वक़्त सां ईरान अंदरि ॾिसूं पिया, ईरान अंदरि जारी सियासी उथल पुथल जा असांजे मुल्क ते कहिड़ा असर थी सघनि था, असांजी कहिड़ी स्ट्रेटेजी हिन वक़्तु हुअणु घुरिजे। ऐं ज़ाहिर आहे ओवरऑल असां ॾिठो आहे त नए साल जो आगाज़ जेको थियो आहे मुख़्तलिफ़ मुल्कनि में सियासी उथल पुथल सां थियो आहे, उनजा जेके नतीजा आहिनि, मामरा आहिनि, उहे बि ज़ाहिर थियनि पिया, उनजा असर बि असांखे नज़र अचनि पिया। ऐं अहिड़े सूरत हाल में असांजी जेका पॉलिसी ऐं स्ट्रेटेजी आहे उन ते बि ज़ाहिर आहे फोकस आहे ऐं उनखे कहिड़े रीति वधीक डेवलप करण जी ज़रूरत आहे। उन ते असां अव्हां एक्सपर्ट्स जी राय ॿुधी, पंहिंजे फीडबैक खां असांखे ज़रूरु आगाह कजो। वरी सुभाणे मां सां मुलाक़ात थींदी सेम टाइम ते नए मौज़ू ऐं महिमाननि सां गॾु। तेसिताईं ॾींदा इजाज़त।